बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। साथियों, मां हाकिम अली नारे जो अॼु जेको टॉपिक तव्हांजे साम्हूं पेश करे रहिया आहियूं, इहो स्मार्ट लर्निंग फॉर ऑल जे तावन सां पेश कजे थो। साथियों, अॼु जंहिं टॉपिक ते असां डिस्कस कंदासीं उहो आहे ॾेॾर जो जीवन चक्र, यानी लाइफ साइकिल ऑफ ए फ्रॉग। हिकु दफ़ो चुनो तलाउ जे किनारे जे भरिसां चिप्स खाई रहियो हो त हुनजी अचानक चिप्स ख़तमु थी वई ऐं जॾहिं हुनजी चिप्स ख़तमु थी वई त हीउ होॾे होॾे वाॼाइण लॻो त अचानक हुनजी तलाउ जे भर में कुझु नंढनि नंढनि गोल दाणनि ते नज़र पई, जंहिंखे हू खणण जी कोशिशि पियो करे। त ऐं उन ई टाइम ते उन तलाउ ते वेठल ॿ ॾेॾर, जंहिंमें हिकु नर ॿियो माद, हुननि खे हकल करे उन्हनि खे खणण खां उन्हनि खे रोकनि था। ऐं उन मां जेको नर ॾेॾर हुयो उहो उनखे चए थो पियो त हुननि जे आननि खे ख़राबु न करे, ऐं जेका मादी ॾेॾर हुई उनजी कहाणी ॿुधाइण शुरू कई। हुनखे ॾसियो त कीअं हिकु मादी ॾेॾर सवनि जी तादाद में आना तलाउ ते मथाछिरे ते लाहे थी, ऐं जेको नर ॾेॾर हूंदो आहे उहो हुनखे फर्टिलाइज़ कंदो आहे, ऐं हुनखे फर्टिलाइज़ करण खां पोइ उन्हनि खे मैच्योर करण जे लाइ वर्क कंदो आहे। ऐं जॾहिं उहे आना पाणीअ जे मथाछिरे ते मौजूदु हूंदा आहिनि त जॾहिं बरसाति वसे थी पई ऐं तेज़ हवाऊं लहनि थियूं पयूं त केतिरा ई आना तबाह थी वञनि था ऐं ख़राबु थी वञनि था। इन करे उन सवनि जी तादाद वारे आननि मां कुझु ई आना हूंदा आहिनि जेके फर्टिलाइज़ थींदा आहिनि या वाध वेझ कंदा आहिनि। चए थो इन आननि खे हिकिड़ो जेलियनुमा मादो हूंदो आहे जेको पाण में ॻंढे रखंदो आहे ऐं उन्हनि आननि खे हिफ़ाज़त में महफ़ूज़ रखंदो आहे। इहो सॼो मास जेको आननि जो हूंदो आहे जॾहिं फर्टिलाइज़ थींदो आहे, ठीकु आहे, ऐं उहो जेली लाइक सबस्टेंस स्पॉन बणिजी वेंदो आहे। हाणे जॾहिं उहे आना फर्टिलाइज़ जे अमल में हूंदा आहिनि त कुझु हफ़्तनि जे वक़्त खां पोइ, कुझु हफ़्ता गुज़रण खां पोइ वरी चुनो जॾहिं उते वापसि अचे थो पियो त हू उन तयारु थींदड़ आननि खे कीअं टुटी करे ॾेॾर जे जीवन चक्र में ॾेॾर तयारु थियण में पंहिंजो अमल कनि था, उहो ॾिसे थो पियो। हुनखे ॿुधायो वञे थो त आने मां सभ खां पहिरियों टेडपोल जेको बचो हूंदो आहे उहो ॿाहिरि निकिरी ईंदो आहे ऐं उहो उन आने जे खोपे खे खाई करे पंहिंजी खुराक बणाईंदो आहे। कुझु ॾींहं गुज़रण खां पोइ उहो टेडपोल उन जे मथां नंढियूं गिल्स पंखड़ियूं जेके हूंदियूं आहिनि उहे निकिरी ईंदियूं आहिनि, ऐं अञा बि जॾहिं उनजे वाध वेझ जो अमल कंटिन्यू हूंदो आहे त पोइ हुनजो हिकिड़ो पुश हूंदो आहे, उहो थोरो साइज़ में वॾो थी वेंदो आहे ऐं इते उनजो टेडपोल गिल्स ऐं पुश वारो सॼो वेंदो आहे। जीअं वधीक वक़्तु गुज़रे थो त उन पुश वारे मथाछिरे ते नंढियूं नंढियूं खंभड़ियूं यानी फिन्स जेके आहिनि उहे डेवलप थी वञनि थियूं, ऐं कुझु ॿिया हफ़्ता गुज़रण जो वक़्तु जॾहिं थिए थो त उहे गिल्स जेके हुयूं उहे ग़ाइब थी वेंदियूं आहिनि ऐं टेडपोल जूं जेके पुठियूं ॼंगूं हूंदियूं आहिनि उहे निकिरी पवंदियूं आहिनि। अहिड़े तरह सां टेडपोल पुठियुनि ॼंगुनि वारो शिकिल जो शेप इख्तियार करे वठंदो। जीअं ई कुझु वधीक वक़्तु गुज़रे थो पियो त टेडपोल फ्रॉगलेट में तब्दील थी वेंदो आहे, ऐं जॾहिं हू फ्रॉगलेट में तब्दील थी वेंदो आहे त काफ़ी शेप हुनजो ॾेॾर वांगुरु नज़र ईंदो आहे, ऐं उन जूं जेके पोइ अॻियूं ॼंगूं हूंदियूं आहिनि जंहिंखे असां पेर बि चई सघूं था ऐं हथ बि चई सघूं था, उहे वरी निकिरी पवंदियूं आहिनि। ऐं जीअं ई हू फाइनल ऐं आख़िरी स्टेज जे वेझो पहुचे थो त जेको उनजो पुश हूंदो आहे उहो ख़तमु थी करे ग़ाइब थी वेंदो आहे ऐं उहो ॾेॾर मुकमल हिकु ॾेॾर जी शिकिल इख्तियार करे वेंदो आहे। ऐं जॾहिं उहो एडल्ट ॾेॾर, जवान ॾेॾर थी वेंदो आहे त हिकिड़ी मुकमल ॾेॾर जी शिकिल इख्तियार करे हू ॾेॾर जी नस्ल में हिकु नओं नस्ल डेवलप थी वेंदो आहे। साथियों, हीउ हुयो ॾेॾर जो जीवन चक्र जंहिं ते अॼु असां डिस्कस कईसीं। सभ खां पहिरियों मादी ॾेॾर आना लाहे थी, उन मां टेडपोल निकिरंदो आहे ऐं पोइ टेडपोल गिल्स ऐं फिन्स वारो थींदो आहे, ऐं उनखां पोइ टेडपोल में हुन जूं ॼंगूं निकिरनि थियूं, वरी उहो फ्रॉगलेट में तब्दील थिए थो, उनखां पोइ
फ्रॉग रेट बग़ैर पुछ वारो थिए थो ऐं आख़िरकार उहो हिकु जवान एडल्ट ॾेॾर में तब्दील थी वेंदो आहे। साथियो, ही हुयो अॼु ॾेॾर जो जीवन चक्कर जेको तव्हांजे साम्हूं पेश कयोसीं। उमेदु आहे त तव्हांखे ॾेॾर जो जीवन चक्कर मुकमल सम्झ में आयो हूंदो। इंशाअल्लाह नेक्स्ट टाइम नेक्स्ट मौज़ू सां तव्हांजे साम्हूं पेश थींदासीं। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।